संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप सब ला पता है कि कुछ दिन से हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी में वीडियो नहीं आत रहिस हे। वीडियो नहीं आए के कारण बहुत झन ला पता है, बहुत झन ला पता भी नहीं है। तो मैं बता देता हूँ कि हमर चैनल हा हैक हो गई रहिस हे। 29 तारीख रात 9 बजे हैक होइस हे। ओकर बाद धीरे धीरे 2-3 घंटा में पूरा चैनल के बैनर, पोस्टर, नाम सब चेंज हो गए। धीरे धीरे हम अपन चैनल से अपन पहुँच ला खो दे रहेन। बहुत मेहनत करेन, एती गेन, ओती गेन, ओकर बाद में भी बहुत प्रयास करे के बाद नहीं हो पात रहिस हे। बहुत मुश्किल के घड़ी रहिस हे। 4 से 5 दिन लगिस हमला। हर एक एक मिनट मोर लिए और मोर टीम के सबो संगवारी मन के लिए बहुत मुश्किल रहिस। रहना, खाना पीना सबके हराम हो गई रहिस हे। ऐसे में भगवान हा कुछ नया रास्ता जरूर हमला दिखाइस, ओकर माध्यम से आज हमर चैनल फिर से वापस आ गए। हैक होए के दरमियान बहुत झन मन हा हमन ला ताना भी दिस हे कि गए हुए चैनल, हैक होए चैनल वापस नहीं आए, ऐसे करके। लेकिन हमन धैर्य रखेन और पूरा हमर टीम, लक्की स्टूडियो टीम, और बाहर से कोई कोई अउ भाई मन हा सहयोग करिस, ओकर नाम तो नहीं ले सकन, लेकिन ओकर मन के सहयोग विशेष रहिस हे। सबके सहयोग से हमर चैनल फिर से वापस आइस। सब कोई बहुत बहुत धन्यवाद, सब कोई बहुत बहुत बधाई। और आप ला भी बधाई, आप ला पहले जैसे ही हमर चैनल में फिर से सब अच्छा अच्छा वीडियो देखे ल मिली। तो संगवारी हो, जेकर भी चैनल अगर हैक होथे तो हमला डायरेक्ट संपर्क करो, हम बताबो कि ये स्थिति में हम का का करेन और आपके पूरा सहयोग करबो चैनल ला वापस लाए के लिए। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़।